स्टूडेंट मन के फोटो लगे हे और एक जगह फोटो खाली हे और ओमा लिखाए हे, "अगला फोटो आपका है।" तो ये कि ते खुद के परेशानी से उलझ नहीं पाथस, सुलझा नहीं पाथस, ते तो देश के परेशानी ल कैसे सुलझाबे? तो ये इतना हाँ, त सर ल मही झटका देत हों मैं। सीजीपीएससी छत्तीसगढ़ के रीढ़ के हड्डी है। हाँ। अब ये मत पूछबे रीढ़ के हड्डी का हो। आप मन सर दिलाए हो कभू सीजीपीएससी? नहीं, मैं ये नहीं दिलाया, लेकिन ये मत दिला दे। बाकी देखो, बॉलीवुड की सीरीज है कि छत्तीसगढ़ की सीरीज है, सिर्फ लैंग्वेज। नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर, एक बार फिर से आप मन के डियर मितान यूट्यूब चैनल स्वागत है। संगवारी हो, छत्तीसगढ़ में पहली बार जो है पढ़ाई लिखाई के ऊपर वेब सीरीज आवत है। जी हाँ संगवारी हो, सरकारी अफसर कब आने वाला है? 13 जून के पहला एपिसोड। कामा आने वाला है? एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल में। जी संगवारी हो, पूरे सब कलाकार मन मौजूद है हमारे साथ में, आप सब झन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। कैसे हो सर? एक नंबर। खाए पिए नहीं, ऐसे लगा कुछ नहीं बोला था। खाए पिए हूँ, पिए भी हूँ। हाँ। चाय पिए हूँ, हाँ। चाय पिए हूँ, बड़ा खाए हूँ। हाँ। तो आप मन सर? सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मजा आवत हे। तो मोला ये बतावा आप मन कि ये सरकारी अफसर कौन है आप मन में से? सब। सब है? सब। सीजीपीएससी के सर आप मन बताओ सर, का है महत्व? सीजीपीएससी छत्तीसगढ़ के रीढ़ के हड्डी है। हाँ। अब ये मत पूछबे रीढ़ के हड्डी का हो। सीजीपीएससी छत्तीसगढ़ के रीढ़ के हड्डी है। कंपटीशन एग्जाम जो आज के डेट में बहुत बड़े समस्या है छत्तीसगढ़ में। सब नौजवान मन बोलत हे बेरोजगार है, बेरोजगार है, रोजगार नहीं मिलत है। भाई, रोजगार बर कुछ तो करे ल पड़ही, हाँ, हाँ। कुछ संघर्ष करे ल पड़ही, अपन आप ला चैलेंज करे ल पड़ही और जो बाधा है ओला पार करे ल पड़ही। वो सब समस्या के समाधान है सरकारी अफसर। सर, आप मन बताओ। सरकारी अफसर एक वेब सीरीज अभी बनत हे, पहली बार बनत हे छत्तीसगढ़ में, जो एस्पिरेंट्स के ऊपर बने हे। जी। और वोला हर कोई रिलेट करही जो सरकारी अफसर बने के सपना देखत हे। तो हमर जो टाइटल है, सरकारी अफसर मंजिल नहीं शुरुआत है, तो यहीं से शुरुआत होथे। कुछ भी चीज करो आप, ओकर शुरुआत करे के बहुत जरूरत है। कोई भी चीज हो, चाहे वो एक्टिंग के फील्ड में हो या पढ़ाई के फील्ड में हो, शुरुआत करे बर पड़थे। तो वही शुरुआत हो है सरकारी अफसर। और नीरा वर्मा मैम एकर निर्मात्री है। ये वेब सीरीज हर कोई ला देखना चाहिए जो तैयारी करत हे, सरकारी अफसर बनना चाहत हे। और मैं खुद 6 महीना सीजीपीएससी के कोचिंग करे रहे हूँ बिलासपुर में, तो ये स्टोरी ऐसे लगिस कि कहीं ना कहीं मैं रिलेट भी करत हूँ। जहाँ भी मैं देखत हूँ, क्लासरूम हो, गांधी चौक हो, तो वो पूरा जो 2016 में मैं कोचिंग करे रहे हूँ, तो वो पूरा रिलेट होत रहिस हे हर चीज। और जैसे ये हमर गुरु बने हैं ये सीरीज में, तो जैसे ही क्लासरूम में आए तो मोला लगे यार मैं वाकई में सीजीपीएससी पढ़त हूँ का, काबर कि जो पढ़ात हे, जो बतात हे, तो वो गूजबम्प्स आए, वो वापिस मोला वहीं लेके जाए कि बार बार, हाँ यार, ये मैं बनना चाहत रहे हूँ। और मैं भी गांव से आता हूँ, ये भी एक गांव के स्टोरी है, गांव के लड़का कैसे शहर में आके स्ट्रगल करथे, पढ़ाई करथे। और जो दोस्त बने हैं मन मोर, और ये अमन और ये रवि भैया के कैरेक्टर में है, रवि भाई। सबसे बड़े बात ये है कि ये यूट्यूब में आथे, हाँ। जहाँ आप मन फ्री में देख सकथो, फ्री में एकर मजा ले सकथो। मैम चाहतिस तो एला बड़े कोई प्लेटफॉर्म में भी डाल सकत रहिस, काबर कि इतना क्लास के ये सीरीज बने हैं, काम करे में भी बहुत ज्यादा मजा है। जो इनसाइड मी ओरिजिनल्स के सब झन, साई भरत भाई एकर डायरेक्टर है और कमाल के डायरेक्शन करे है, कमाल के स्टोरी लिखे है। तो मोला लगथे ये हर कोई एला पसंद करही और हर कोई हर कैरेक्टर से अपन एक अलग छाप छोड़। वैष्णव जैन मैम, आप मन बताओ, आप मन के एमा जो है कैसे टाइप के किरदार रहने वाला है? वैसे तो सर ह ये दोनों झन के बारे में बता दिस कि मन मोर दोस्त है, लेकिन आपके बारे में नहीं बताइस कि आप मन ओकर का है। हाँ, त सर ल मही झटका देत हों मैं। तो ऐसे टाइप में कुछ किरदार है, और ज्यादा बताऊं तो उतना मजा घलोक नहीं आही। अतना अच्छा जब बने सीरीज है, तब बेहतर रही कि आप मन ना देखो। जी, का एमा धमाका करने वाला है? एमा धमाका मैं हा करने वाला हूँ, एकर संग मैं हा दोस्ती यारी करता हूँ, और ये मोर दोस्त भी रथे, और ये मोर कराथे हा, और रिवील नहीं करो ज्यादा, अपन 13 जून के ही देखू, बट अतना है कि हमन बहुत ज्यादा मेहनत करे हन, ऐसे बर बोलथे कि यहाँ पे बना दे, लेकिन एला बहुत ज्यादा मेहनत करे हन हमन ये सरकारी अफसर ला। और इनसाइड मी ओरिजिनल्स मैं thank you so much बोलना चाहूँ कि मोला ये मा अपन काम करे के मौका दिसे। नीरा वर्मा मैम ला भी मैं thank you so much बोलना चाहूँ। और हमन बहुत ज्यादा मेहनत करे हन और ये बहुत ही प्रोफेशनल वेब सीरीज बनने वाला है छत्तीसगढ़ में। इसे वो आए है वेब सीरीज, लेकिन ये बहुत ज्यादा ही प्रोफेशनली बने है। और मैं चाहूँ आप मन से आशीर्वाद दूँ, प्यार दो, मया दुलार दो। और 13 जून के फर्स्ट एपिसोड आने वाला है एनवी एंटरटेनमेंट में। हर्ष सर, आप मन से। बैक टू बैक आप मन फिल्म देखत हो, का बात है सर? अभी छइहां भुइयां में आप मन रहे हो। Thank you, thank you, thank you. पूछे मतलब का नहीं? हाँ, एकदम चेहरा ग्लो करत हे, का बात है? Makeup, makeup, makeup. अच्छा। 5 साल से यहाँ गांधी चौक में रहत हूँ, मैं सब जानत हूँ। तो ये जो टाइटल है ना सरकारी अफसर, ये सिर्फ टाइटल नहीं है, ये ना एक इमोशन है अपने आप में, जो हर इंसान, एक हमारे एज का हर आदमी कभी ना कभी अपने लाइफ में या तो बनना चाहता था, या तो बनना चाहता है, या तो बनना चाहता होगा। तो ये टाइटल को ही जस्टिफाई करते हुए ये सीरीज बना है। मतलब ये स्ट्रगल एक्चुअली दिखाया गया है जो होता है। मतलब इतना ज़्यादा हम रियलिज्म में गए हैं इसकी चीज़ों को लेके कि सिर्फ हम नहीं, जैसे अनिल भैया बता रहे थे कि वो रिलेट कर रहे थे, सिर्फ हम रिलेट नहीं किए हैं, आप सब रिलेट करेंगे। क्रांति सर, हमर छत्तीसगढ़ के जो दर्शक है, उमन तो इतना दिन हो गया खाली मया वया वाले फिल्म देखत रहिन, अब जो है एजुकेशन के ऊपर जो है फिल्म आने वाला है, तो छत्तीसगढ़ के जनता मन बर का एक्सपेक्ट आप मन करत हो? देखो, का है कि ये बहुत सवाल बहुत ज्यादा उठते हैं कि एक ही टाइप के पारिवारिक ड्रामा या लव स्टोरी के ऊपर हमर पिक्चर आथे। दूसरा बात, हमर करा प्लेटफॉर्म नहीं है जेकर जगह हम वेब सीरीज ला सकन और अच्छा अच्छा सब्जेक्ट। मैं सबसे पहले धन्यवाद दूँ नीरा वर्मा मैडम ला, काबर कि ऐसे सब्जेक्ट के ऊपर इन्वेस्टमेंट करना, ये अपन आप में चैलेंज है। काबर कि ये जो सीरीज है, ये सीरीज आप ला झकझोर दिही। जो आज तैयारी करत है, जो भी आज कंपटीशन एग्जाम के तैयारी करत है, अभी छत्तीसगढ़ में हो चाहे पूरे इंडिया में हो, वो मन रिलेट करही ये सीरीज से। जो मन तैयारी करने वाला है, वो मन ला वो मिलही, एकर से फायदा मिलही। हाँ। और जो तैयारी कर चुके हैं, हाँ। वो मन एमा अपन आप ला खोजही। तो ये हर वर्ग बर ये सीरीज बने है। तो ऐसे सब्जेक्ट के ऊपर इन्वेस्ट करना पहली बात। दूसरी बात, साई भरत के साथ में एक पिक्चर करे हूँ जेकर नाम है खारून पार। खारून पार पिक्चर करे में तब मोला समझ में आ गइस कि साई बहुत कमाल के डायरेक्टर हैं और इनसाइड ओरिजिनल जो पूरा टीम है, कमाल के टीम है, तो उमन के साथ काम करना एक अच्छा अनुभव है। और ऐसे सीरीज मैं बोलता हूँ, पूरा छत्तीसगढ़ कुछ देखो ना देखो, कॉमेडी वीडियो देखथो आप मन, सब कुछ देखथो, लेकिन ये वीडियो हर माँ बाप ला चाहिए कि अपन बच्चा ला दिखाए। जी। हर पेरेंट्स ला चाहिए, हर जो युवा जो कॉलेज आज पढ़त हे, ओला चाहिए कि सीरीज देखे कि कैसे आप एक छोटे से गांव से निकल के कैसे मेहनत करके आप वो मुकाम में पहुंच सकत हो, जी। अपन सपना ला साकार कर सकत हो। ओकर ये सीरीज है पूरा। और निसंदेह अतना खूबसूरत सीरीज बने है कि आप एक एपिसोड देखो तो आप ला लगही कि मोला पूरा देखना है। तो 13 जून के पहला एपिसोड, ओकर बाद आ जाही, देखत जाहू और कमेंट करत जाहू। अनिल सिन्हा सर, का ये सरकारी अफसर मंजिल नहीं शुरुआत है, ये रियल घटना के ऊपर आधारित जो वेब सीरीज है? ये लाइन ला हमन काबर रखे हन कि पहला वेब सीरीज है ना, आप मन देखो दूसरा। शुरुआत होए वाकई में। और सीजीपीएससी निकालना उतना ही कठिन है जितना समुद्र ला भरना बोल सकते हो। काबर कि सीजीपीएससी के जो कोर्स है, वो बहुत बड़े है। काबर कि मैं खुद करत रहे हूँ और इतना सारा पढ़े बर लगथे, बहुत ज्यादा मेहनत करे बर लगथे आप ला। तो जो सीजीपीएससी आज के डेट में सरकारी अफसर बनथे, तो कहीं ना कहीं ओकर इतना ज्यादा मेहनत और लगन की वजह से बनथे। मोर भी एक ख्वाब रहिस हे, जब मैं सीजीपीएससी करत रहे हूँ, मोला डीएसपी बनना रहिस हे, वो एम लेके चलत रहे हूँ। तो कहीं ना कहीं एक्टिंग के माध्यम से कुछ ना कुछ बने बर मिलत हे। हाँ। तो ड्रीम तो पूरा होत हे और बस मैं दर्शक मन से यही उम्मीद करता हूँ कि ये जो सरकारी अफसर जो वेब सीरीज बने हे, ये ला बहुत ज्यादा मया दुलार मिली, काबर कि कमेंट में इतना पॉजिटिव रिस्पांस आत हे, बहुत ज्यादा लोग मन पसंद करत हे पोस्टर ला, सब चीज ला, और देखे बर उतना ही एक्साइटेड हे कि काबर कि एक अलग, पहली बार छत्तीसगढ़ में कुछ इस टाइप के सीरीज बनत हे। तो नीरा वर्मा मैम के बहुत बहुत धन्यवाद कि वो ये सीरीज में इन्वेस्ट करे और बहुत गट्स चाहिए एकर बर, काबर कि यहाँ वो चीज नहीं चले ये बोलथे, लेकिन मोला लगथे कुछ ना कुछ करे के शुरुआत होना चाहिए। और एकर टाइटल ही वही है, मंजिल नहीं शुरुआत है, तो यहाँ से शुरुआत हो है। अब देखो, अब जो भी बनही वो एकर बादे बनही। एक शानदार कंटेंट आप ला चैनल देखे मिली। जी। एकर गारंटी है, शानदार कंटेंट। ऐसे कंटेंट अभी तक छत्तीसगढ़ में नहीं है। और ये जब कंटेंट की बात कर रहे थे ना, मैं अपने एज ग्रुप की बात बताता हूँ, मतलब हमारे ना? मैं अपने एज ग्रुप की बात बताता हूँ। मैं एक बेसिक एज ग्रुप की बात बताता हूँ, जो यूथ, बेसिकली इसकी तैयारी तो हम यूथ ही करते हैं। इनके जो ऑडियंस होते हैं ना, जनरली अभी तक जो मूवीज बनते हैं या सीरीज बनते हैं, उसकी ऑडियंस होती है थोड़ी सी रूरल, मतलब थोड़ा सा हम अगर गांव तरफ जाएं तो वहाँ के लोग ज़्यादा देखते हैं। मगर इस वेब सीरीज का ट्रीटमेंट, इस वेब सीरीज का मेकिंग इतना प्यारा हुआ है ना कि आपको कहीं भी डिफरेंशिएट नहीं करते बनेगा कि ये बॉलीवुड की सीरीज है कि छत्तीसगढ़ की सीरीज है। सिर्फ लैंग्वेज ही एक डिफरेंस रहेगा कि हिंदी की जगह हम इसको छत्तीसगढ़ी में लाए हैं, क्योंकि हाँ, हमारा रीजनल प्लेटफॉर्म है, रीजनल एक्टर्स हैं, इसलिए। नहीं तो आपको ये कंप्लीटली एक बॉलीवुड की ही वेब सीरीज लगेगी। तो मैं इसके लिए भी इनसाइड मी ओरिजिनल्स को बहुत बहुत thank you बोलूँगा कि वो ऐसे क्लास का कंटेंट यहाँ छत्तीसगढ़ में लेकर आ रहे हैं। वो तो बड़ बात है कि यूट्यूब चैनल में आथे, नहीं तो कोई ना कोई ओटीटी मांग लेतिस ना। बिल्कुल, काबर कि एकर जो कंटेंट है वो हिंदी लेवल के कंटेंट है। ओला आप मन बर, आप दर्शक मन बर, जो हमर छत्तीसगढ़ी ऑडियंस है, उकर मन बर एला छत्तीसगढ़ी में बनाए गे है। वरना ये तो जो बड़े बड़े सीरीज बनथे ओकर मुकाबला में, काबर कि प्रोडक्शन कॉस्ट में कोई कमी नहीं है, 30-40 झन के क्रू रहिस हे जो दिन रात मेहनत करत रहिस हे। एक एक चीज ला हमन लगभग 14-15 घंटा शूट करन, गांव में रहन, एती ओती, गर्मी एक तो इतना, तो एक टेक को 40 बार, बिल्कुल, 40 टेक। एक टेक ला 30-40 बार। परफेक्शन। हाँ, तो ये परफेक्शन के साथ बने, ऐसे नहीं कि अरे चल ना यार ठीक है ले लेथन, ऐसे नहीं हो है। एक एक शॉट ला उतना ही बारीकी से देखे गए है। और मोला लगथे ये अब तक के सबसे बेस्ट वेब सीरीज होने वाला है छत्तीसगढ़ी ऑडियंस। कहाँ कहाँ शूट करे हो सर? एकर शूटिंग बिलासपुर में हो है, बिलासपुर के जो गांधी चौक आप सुनत हो, वहाँ हो है बिलासपुर में, रायपुर में हो है कुछ जगह, एक जमराव करके गांव है, जो गांव बने है अखिलेश के, तो वहाँ शूट हो है। और बाकी सब आसपास ही हो है बस। हाँ, एक कॉलेज के कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता कॉलेज, तो कुशाभाऊ ठाकरे में हुए, रायपुर में, मोस्टली पार्ट रायपुर में हुए हैं और रायपुर के आसपास गांव में। और एक बहुत बड़ा हिस्सा है, जैसे आप मन सुने हो, दिल्ली में एक जगह है जेकर नाम है मुखर्जी नगर। मुखर्जी नगर स्टूडेंट के गढ़ माने जाथे। जैसे कोटा के आप मन नाम सुने हो, हाँ। कोटा में सब कंपटीशन एग्जाम की तैयारी करे बर जाथे, वैसे दिल्ली में एक जगह है मुखर्जी नगर। वैसे छत्तीसगढ़ में हमर एक जगह है जेला बोलथे गांधी चौक, वो बिलासपुर में है। और ये कहानी के आधार पूरा गांधी चौक के ऊपर है। अभी मैं ये शूटिंग खत्म करके मैं दूसरा पिक्चर की शूटिंग में गे रहे हूँ, मतलब ये वेब सीरीज की शूटिंग खत्म करके मैं बिलासपुर में एक दूसरा पिक्चर के शूटिंग में गे रहे हूँ। तो मैं वो ड्राइवर ला बोले हूँ कि भैया मोला गांधी चौक से लेके चल, मैं देखना चाहता हूँ। मतलब वो एक जिज्ञासा बढ़ गई रहिस कि यार गांधी चौक, अब कभी देखे नहीं रहे हूँ कि गांधी चौक, और वहां जाके उतरे हूँ मैं, चारों तरफ वो जो होर्डिंग देखे हूँ और वो स्टूडेंट के क्राउड और वो ठेला में पूरा स्टूडेंट के क्राउड, मैं बोले हूँ यार, पोस्टर्स। पोस्टर्स, हाँ। और कमाल, कमाल। अभी मैं टीजर में देखे हूँ, अभी ट्रेलर में देखत रहे हूँ, तो मैं ट्रेलर में देखे हूँ, आप मन बहुत जल्दी ट्रेलर देख लूहू। 13 तारीख के तो पूरा वेब सीरीज है, पहला एपिसोड आथे, और ओकर ट्रेलर मोर ख्याल से 2-3 दिन के अंदर आ जाही। ट्रेलर में एक जगह देखे हूँ, बहुत सुंदर सा एक पार्ट, स्टूडेंट मन के फोटो लगे है और एक जगह फोटो खाली है और ओमा लिखाए है आगे, अगला फोटो। अगला फोटो आपका है। तो ये एक लाइन, अतना सा लाइन, वो जो आग लगाए थे पूरा बदन में, और ओकर संघर्ष के कहानी है। हाँ। और सिर्फ पढ़ाई के कहानी नहीं है कि आप पढ़ाई कैसे करहू तो आप कंपटीशन फेस करहू, नहीं, पढ़ाई के साथ साथ आपके मानसिकता के कहानी है कि आप ला मानसिक तौर पे कैसे तैयार होना है, जी। अंदर के जो गर्मी है, अंदर के जो आग है, ओला कैसे थामना है और ओला अपने पढ़ाई के जरिए कैसे ओला पूरा करना है। तो कम से कम मैं तो बोलत हूँ, छत्तीसगढ़ के जतना स्टूडेंट हैं जो कंपटीशन देना चाहते हैं, दे चुके हैं और आगे दिही, वो सब ला ये देखना चाहिए और ओकर माँ बाप ला खास कर देखना चाहिए। जी, वो मतलब इंस्पायर करही जी सर। एक चीज मैं ये सीरीज में फील करे हूँ, जो सीजीपीएससी है, एक सरकारी अफसर बनाथे, सेकंड क्लास ऑफिसर बनाथे, डिप्टी कलेक्टर बनाथे, तो मैं अपन लाइफ से इतना जूझत रहत हूँ, मैं परेशान हो जाता हूँ। तो सर के एक डायलॉग है कि ते खुद के परेशानी से उलझ नहीं पाथस, सुलझा नहीं पाथस, ते तो देश के परेशानी ल कैसे सुलझाबे? तो ये इतना क्लिक करथे ना, मोर अभी भी गूज़बम्प्स आथे ओला सुन के। कमाल के लाइन मैं बोले हूँ, लेकिन वो लिखे सही है। तो सोचो, एक अफसर सीजीपीएससी जो देथे, ओला का का चीज से परिपक्व होना पड़थे। हाँ। मतलब ओला अपन साथ साथ पूरा देश ला चलाना है, पूरा राज्य ला चलाना है। तो वो जो ओकर स्ट्रगल है, वो पूरा काम आथे जब वो डिप्टी कलेक्टर बन जाथे, तो वो पूरा जो एक्सपीरियंस है। तो पता चली। हाँ, मतलब नहीं, मैं ओला बोलत हूँ कि एक सरकारी अफसर ला का का जिम्मेदारी होथे, तो अपन साथ साथ पूरा राज्य ला चलाना है, ओकर हिसाब से वो तैयारी करथे हो। तो ये चीज, वो डायलॉग, एक डायलॉग में। अभी का है ना, अभी ना मोर कुछ दोस्त यार मन है, हाँ। मोर पर्सनल दोस्त यार मन, सब सेकंड क्लास ऑफिसर है अभी छत्तीसगढ़ में। हाँ। कोई एग्रीकल्चर डिपार्टमेंट में, कोई डिप्टी कलेक्टर है, कोई ऐसे ऐसे बहुत सारा दोस्त है मोर। ओमन के आज तो एकदम रिलैक्स रथे, ओमन ऑफिसर है, बढ़िया पैसा कमात है, लेकिन ओमन ला बताए हूँ मैं कि एक ऐसे वेब सीरीज आने वाला है, हाँ। तोला पर्सनली लिंक करूँ, भेजबे, और ओकर कहानी देख के तोला लगही कि ते हस। और सच में ये कहानी, एक एक किरदार एकर, हाँ। सब आप आपस में आप मतलब फील करू कि मैं हूँ। हाँ। और ऊपर से मोला जो काम मिले रहिस हे गुरुजी की, मतलब अतना स्टूडेंट है, ओला समझाना है। हाँ। तो पहले मैं तो समझ जाऊँ, ओकर बाद ये मन ला समझाऊँ, तो प्रॉब्लम हो गई। जी। सर, तो रियल लाइफ में आप मन सीजीपीएससी एग्जाम दिलाया सर? मैं एक बार दिलाया हूँ। जी सर, ये सरकारी अफसर के जो आप मन ला काम आय रहिस होही, तो एकर स्टोरी वगैरह ला आप मन पहली से पढ़े वगैरह हो कि नहीं? हाँ, बिल्कुल, एकर स्टोरी मोला बहुत पहले सुनाए रहिस हे, मैं शूटिंग में रहे हूँ टाइम पे, फिर जब वापिस आए हूँ और वापिस सुने हूँ, तो मोला बहुत जबरदस्त लगिस स्टोरी हा, और ऐसे लगिस कि मोरे कहानी ला नहीं लिख दे, जी। काबर कि हर कोई रिलेट करत हे ये स्टोरी से, हर कोई एक गवर्नमेंट जॉब के हर कोई तैयारी करथे। स्टार्टिंग में एक मिडिल क्लास बंदा जो भी हो, चाहे मैं हो या कोई भी हो, हमर सोच वही रथे, कॉलेज कंप्लीट करना है और एक सरकारी नौकरी ढूंढना है। जी। तो ये हर कोई रिलेट करथे और साईं भरत के मैं वाकई में बार बार तारीफ करूँ, जो ओकर कॉन्सेप्ट है, जो विजन है और जो थॉट है ओकर बहुत कमाल के है और उतना ही कमाल के वो आर्टिस्ट से निकलवाथे। मतलब ऐसे नहीं कि मैं कर देऊँ तो कर देऊँ, नहीं, भाई यहाँ पे ये चाहिए, नहीं होइस भाई यहाँ पे यही चाहिए। हाँ। जेला ओमन निकलवाथे, काबर कि आर्टिस्ट, मैं हमेशा बोलता हूँ, पानी होथे, ओला आप जग में डालू जग के रूप ले ली, ग्लास में डालू ग्लास के रूप ले ली। तो डायरेक्टर के ही ये कमाल है, जो भी देखी, जो भी देखत हे दर्शक, वो हमन एक्ट नहीं करेन, वो डायरेक्टर हमर से निकलवाए। जी। आप मन सर दिला कभू सीजीपीएससी? नहीं, मैं ये नहीं दिलाया, लेकिन ये मत दिला दे। बाकी देखो, बाकी एज अ तो मैं इनसाइड वे के बहुत बड़े फैन हूँ, लेकिन ओकर टीम के मैं बहुत ज्यादा तारीफ करूँ, स्पीचलेस हूँ मैं, निशब्द हूँ। और साई सर के मैं बहुत ज्यादा thank you so much बोलूँ, सब जन तारीफ करत हे, लेकिन मैं कुछ ज्यादा ही तारीफ करूँ, काबर कि अब मोर होम प्रोडक्शन बन चुके है, मैं तो अब ओकर मन जग जीवन भर काम करना चाहूँ। और जेला हमन नहीं कर सके हन, ओला ओमन करवाइस हवय सर। और thank you so much इतना बड़े प्लेटफॉर्म दे बर हमन ला, और नीरा वर्मा मैम ला भी thank you so much. और सही बात है कि ये वो जॉनर के वेब सीरीज है जेला हमन थिएटर में देखे के लायक है, लेकिन एला हमन फ्री में देखत हन, फ्री में देखे ला पाहू तुमन। इतना मेहनत करे हन हमन, बहुत ज्यादा मेहनत करे हन, भयंकर 30 से 40 टेक दे हन सब कोई। और बात सही है ना? भरे दोपहरी में। भरे दोपहरी में शूट करेन, पूरा रात भर आके ऐसे ऐसे करत करत, तो बहुत ज्यादा मेहनत करेन और सब कोई रिलेट कर पाही ये स्टोरी ला। हमन ला गर्व है कि ऐसा जो है अब वेब सीरीज बनत हवे छत्तीसगढ़ में, और आप मन ला भी गर्व होना चाहिए। सर, आओ लास्ट में जो आप मन अउ का कुछ विशेष बोलना चाहत हो? Master, master. बिल्कुल, 13 जून के आवत है फर्स्ट एपिसोड एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल में। एक एपिसोड देख लू ना, ओकर बाद देखे देखे ल भाई, हाँ। एकर गारंटी। देख कैसे सर बोलिस तेन पसंद नहीं है इसका। रुक जा, रुक जा, हमर हीरोइन एक मेर बुलवात हन। अच्छा। हाँ, चल मैम, लगथे आप मन बोलहू त ज्यादा दर्शक मन देखही से लगत हे। तब मैं आप सब ला कहना चाहत हूँ कि 13 जून को हमर पहला एपिसोड आथे, त आप सब झन ला गाड़ा गाड़ा जोहार है कि यूट्यूब चैनल के एनवी एंटरटेनमेंट चैनल में आप मन ला देखे ल मिलही सरकारी अफसर।